नमस्कार, प्रणाम भोजपुरिया समाज। आप सबके बीच चटर पटर समाचार लेके आयल बानी खेसारी लाल के न्यू अपडेट। तो देखत रही पूरी वीडियो। कैसन बारा भैया लोग, देखा आ गइल बा खेसारी के नया नया फिल्म और नया नया गाना। काहे कि आजकल ज़्यादा चर्चा में पवन सिंह और खेसारी लाल नज़र आवेला। काहे कि अभी अभी घुट्टी भर मोर धोती भीजे खेसारी के पहला छठ गाना रिलीज हो रहल बा और आशिकी का पोस्टर भी रिलीज हो गईल बा। अब बहुत जल्द आप सबके बीच आवे वाला बाटे। और यही बीच में रितेश पांडे का भी गाना और पोस्टर फिल्म रिलीज होता और पवन सिंह का भी गाना एकदम धूम मचावले बाटे। और केहूँ कहेला कहूँ कुछ कहेला, लेकिन हम कहिले कि खेसारी लाल और रितेश पांडे की भी गाना बजी, ज़्यादा बजी और खेसारी के गाना ज़्यादा से ज़्यादा बजी। तो आप लोग देख रहल बानी भोजपुरिया न्यूज़ के सब्सक्राइब करी और नया नया अपडेट आप सबके बीच आवत रही। तब तक के लिए दीजिए इजाज़त। विजय दीवाना रिपोर्टर के साथ। जय हिंद, जय भोजपुरिया समाज की जय हो।